ऐसी फंटिया पटाऊ ते। ए। कि तुम जैसी फंटिया पटाऊ ते। तो? ठेला पे फुलकी चटवाऊ ते, तुम जैसी फंटिया पटाऊ ते, ठेला पे फुलकी चटवाऊ ते। राजा। जब तुम फुलकी की वो पानी की खुशबू खुश हो जाती, सोंट को पानी सूंघ के। लेकिन हमारी तो सुनो। अरे खुश हो जाती तुम सोंट को पानी सूंघ के, ओ मुँह में धर लेती फिर रह जाती मुँह मूंद के। फुलकी खाओ तो पहला मुँह में धर तो मुँह मूंद। माकन तो भाई अच्छी नहीं बनती वे फुलकी। कि खुश हो जाती तुम सोंट को पानी सूंघ के, मुँह में धर लेती रह जाती मुँह मूंद के। सही कह रहे? हम कह तो रहे अच्छी कोनो बनती नहीं है अभी तुम्हारी। सुन। लेकिन हमारी सुनो। पैसा अपनी जेब से कटवाऊ ते, अरे पैसा अपनी जेब से कटवाऊ ते, सो ठेला पे फुलकी चटवाऊ ते, ठेला पे। राजा। हाँ, बोलो। कि तुम जैसो, हाँ तुम जैसो। सुन, आय हाय। देखो तो, परमानंद भाई। अरे तुम जैसो, रामधई तुम जैसो, तुम ऐसो तुम जैसो। अरे तुम जैसो लड़का पटाउती। काय के, छेनी के, अरे कसिया के, काय के पटाउती? बता रहे कि तुम जैसो लड़का पटाउती, रामधई रोज बजवाउती। तुम जैसो लड़का पटाउती, रामधई रोज बजवाउती। हम कह रहे, हम बजावे तैयार रहते। काय भैया, है के नहीं? हाँ? बजा ले तुम, जा तो बताओ। अरे ढोलक हारमोनिया और बजा लेते हॉर्न। ढोलक हारमोनिया और बजा लेते हॉर्न, बजाबे की काती हम बजाउते तीन टेमन। एक दानी तीन बार बजाउते। मारैया बस की तुम्हारी। भैया कह रहे। काय खा लगे? का हो? अरे ऊसी के एसी घटाउते, तो ऊसी के एसी घटाउते, और ठेला पे फुलकी चटाउते। ओए सुनो। सुनाओ। कि मौसम्मी खुआउते और इतनो बड़ो केरा। ओ तुम्हें खात देख तो फिर पूरो मड़। जब तुम खाती देखो, तुम्हें खात देखत रहते पूरो मड़खेरा। कहो, तो सबरी तुम्हें मिलके चेंगाउते, ओ ठेला पे फुलकी चटवाउते। ठेला पे। शकल देख लइयो अपने अपने तुम फोन में, कल देख लइयो अपने अपने फोन में, कि का का गाना भए मड़खेरा 10 टोन में। हम तो गाना तुरत बनाउत। अबे हमाए कैलाश भैया कहते, राजा तुम लिखत हो के नहीं? हमने हम मईं बैठ के बनाउत और मईं गाउत। नो कापी, नो पेन, ना ठू, ना ठुस, ना फुस। हैं? और का? कि का का गाना भए मड़खेरा 10 टोन में। आई समझ में? आ रही। अगर पछाई चलती तो बताउते। का कह रहे हैं? कि अगर पाछे चलती तो बताउते, ठेला पे फुलकी चटवाउते। रामदेवी। बोलो। ऊघनऊ खों छोड़बे को हो नहीं रहो है गम। की को? कौन? ऊघनऊ खों छोड़बे को हो नहीं रहो है गम। मोई बगल में आ गई रामदेवी सरगम। अच्छा। कि मोई बगल में आ गई रामदेवी सरगम। तुम्हें समझ में आ रही? आ रही? सबको आ रही समझ में? आ रही? ए राजा, कि मोई बगल में आ गई रामदेवी सरगम। सही है, कह रहे। अब हमें तो जो दुख या हो रहा हो। का दुख हो रहा हो? गर्मी होती तो कुल्फी चुखाउते। ठंड पड़ गई यार। सो गर्मी होती कुल्फी चुखाउते, ओ तुम जैसी बिटिया पटाउते, जैसी बिटिया पटाउते, ठेला पे फुलकी चटाउते। जैसो लड़का पटाउती, रमधई रोजऊ बजवाउती। तुम जैसो लड़का पटाउती, ठेला पे रोजऊ बजवाउती। तुम जैसो लड़का पटाउती, ठेला पे रोजऊ बजवाउती। तुम जैसो लड़का पटाउती, रमधई रोजऊ बजवाउती। आग लगा रही। जवानी आग लगा रही। अच्छा, हमें याद नहीं है वैसे। अच्छा, अच्छा। अरे जवानी आग लगा रही, ओ मोए नींद ही न आ रही। जवानी आग लगा रही, ओ मोए नींद ही न आ रही। तुम्हें नींद काहे नहीं आ रही, हमें काहे जगा रही तुम? हैं? मोखों काहे जगा रही, मोए नींद सता रही।